या बातमीचे प्रस्तुत करता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी वरुड शहरात अत्याधुनिक मशीनने सुसज्ज लॅब म्हणजेच अंबे क्लिनिकल लॅब यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर बंदे हॉस्पिटल समोर वरुड खन्ना हॉस्पिटलला येत्या पंधरा डिसेंबरला पाच वर्ष पूर्ण होत आहेत त्या त्यानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे सेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणार व्यक्तिमत्व डॉक्टर राहुल गोपालजी खन्ना सर त्यांनी अवघ्या काही वर्षातच या वरुण नगरीमध्ये आपलं नाव एक लौकिक केलं आणि पाच वर्षात त्यांच्या हॉस्पिटलला पाच वर्ष पूर्ण होत आहेत रुग्णांच्या सेवेला खरं ठरणारे हॉस्पिटल आहेत आपल्यासोबत डॉक्टर राहुलजी खन्ना सर आहे सर सर्वप्रथम तुमचं अभिनंदन तुमच्या हॉस्पिटलला पाच वर्ष पूर्ण होत आहेत रुग्णांच्या सेवेला आपण खरं ठरले आहेत रुग्णांचा विश्वास आपल्यावर रपार आहे सर पंधरा डिसेंबरला नेमका कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन आहेत धन्यवाद प्रवीण भाऊ तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल चौदा आणि पंधरा डिसेंबरला आपण एक कॅम्प ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये पाइल्स फिशर फिस्टुला पायलोडल साइनस अपेंडिक्स हर्निया हाइड्रोसिल ये सभी बीमारियों का अपन ने उपचार और निदान के लिए कैम्प रखा गया है इसमें जो पेशेंट जिन्हें ऑपरेट करना चाहते हैं लेज़र के द्वारा नॉर्मल ऑपरेशन कराना चाहते हैं उनके लिए अपन ने तीस परसेंट तक की छूट ऑपरेशन में दी हुई है पोटाच्या विविध आजारासंदर्भात किंवा गुद्रोगासंदर्भात विविध नागरिकांच्या खूप मोठ्या समस्या असतात परंतु लोक ते समोर येऊ शकत नाही बोलू शकत नाही आणि आपला आजार सांगण्यास कुठेतरी कोसमतात अशा वेळेस सर आपण एक देवदूत म्हणून काम करतायत रुग्णांची सेवा करतायत तर आणि अशा वेळेस थंडीच्या वेळेस खूप मोठा म्हणजे या अशा आजार जास्त अद्भूतभूतात यावर काय सांगू शकाल सर हां ये जनरली फिमेल लोक या फिर बुजुर्ग लोक पेशंट आपली जो तकलीफे राहते हो बताते नाही आहे जनरली और फिर बीमारी बढ़ने के बाद वो पेशेंट आते हैं तो बीमारी जितनी ज़्यादा बड़ी रहेगी उतना ज़्यादा डिफिकल्ट ऑपरेट होगा पेशेंट को तकलीफ़ ज़्यादा होगी ठीक लेट होगा वो है ना उसके लिए जल्द से जल्द डॉक्टर को दिखाना चाहिए ठंडी में क्या होता है कि रुक्षता आती है शरीर में रुक्षता आने के वजह से अपने को पानी का प्रमाण भी बढ़ाना पड़ता है और स्निग्धता लाने के लिए थोड़ा सा घी का उपयोग करना चाहिए स्पाज़म बहुत ज़्यादा होता है लोगों की ये मैंटिलिटी होती है कि हमारा हो गया है हुआ है मुर्व्याध झाला है, है पर ऐसा नहीं है गुद रोग में तीन से चार प्रकार की बीमारियाँ होती है एक फिशर होता है जिसमें कि ठंडी के वजह से वहाँ पे चीरा पड़ जाता है रुक्षताओं की वजह से चीरा पड़ जाता है जिसमें पेशेंट को तकलीफ़ होना पेन होना बर्निंग सेंसेशन होना ब्लीडिंग होना चुभने जैसा पेन होना ये फ़िशर के लक्षण है वैसे पाइल्स के लक्षण क्या होता है कि बहुत ज़्यादा धार के समान ब्लीडिंग होना थेम थेम ब्लीडिंग फिशर में होता है धार के समान जो ब्लड आता है वो पाइल्स में होता है कुछ मस्सा बाहर आना ये सब पाइल्स के लक्षण है पाइल्स में कभी तकलीफ़ नहीं होती वह ब्लड बहुत ज़्यादा निकलता है एक भगंदर करके होता है भगंदर में वो पस बाहर निकलता है एक फोड़ा आ जाता है जिसकी वजह से पस बाहर निकलता है उसमें भी पेशेंट को तकलीफ़ कुछ नहीं होती है पर वो बीमारी बहुत ज़्यादा बड़ी होती है कई बार भगंदर टी बी का प्रमाण ले ले, रूप ले लेता है कई बार कैंसर का रूप ले लेता है तो उसकी जांच करना अति आवश्यक हो गया है लोग इसके ऊपर ध्यान नहीं देते चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर आरोग्य शिबिराचं आयोजन होणार आहे नेमकं या शिबिरामध्ये सर कुठले कुठले आजारावर तपासणी होणार आहेत मलबद्धता मूळव्याध भगंदर फिशर पायलोनिडल सायनर्स पोटाचे विकार वेरिकोज वेन एसिडिटी हर्निया हायड्रोसील अपेंडिक शरीरावर गाठिया डायबिटिक फूड जिनकी जखम नहीं भर रही है वो लेज़र द्वारे मोस काटने हे सगड़े बीमा बीमारी पर तय उपचार होना रहा है इसके लिए जो रजिस्ट्रेशन फी रखी है अपन ने वो फिफ्टी रुपये रजिस्ट्रेशन फी रखी हुई है और जिसको ऑपरेशन करना है वो सौ रुपये दे अपना नाम नोंद कर सकता है और जो पहले आएगा उस हिसाब से उनको ऑपरेशन की डेट दी जाएगी या पाइल्स फिशर फिस्टुलर पैंडल साइनस के लिए स्पेशल लेजर अपने पास उपलब्ध है ये कैंप 14 दिसंबर और 15 दिसंबर को काठीवाले कॉम्प्लेक्स में खन्ना हॉस्पिटल में रखा गया है ये रजिस्ट्रेशन आप हॉस्पिटल में आके भी कर सकते हैं या फिर हॉस्पिटल का मोबाइल नंबर है नाइन फोर डबल टू फोर नाइन सिक्स टू फाइव वन इस पर भी आप नोधनी कर सकते हो वरुड शहरात रुग्णांच्या सेवेला खरं ठरणारं खन्ना हॉस्पिटल या हॉस्पिटलला पाच वर्ष पूर्ण होत आहेत पंधरा डिसेंबरला त्यानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आलं आहे या शिबिरामध्ये प्रत्येक नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी याकरता चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर या दोन दिवस शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे प्रत्येकाने आपली नोंदणी करून घ्यावी जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही आणि प्रत्येकाने आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी जे म्हणून ती पात्र कॅमेरामॅन लिकू प्रवेश सारखं चोळा मुळेस